जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, अभी जेन हवय समय होय हवय 3:30 और 3:30 बजे हे और मैं बनाहूँ अभी चाय, काबर कि शाम के चाय जेन हवय शुरू हो जाथे अतने टाइम से ही हमारे यहाँ। और ठंड के दिन हो गए हे ना, एकर वजह से थोड़ा जल्दी, नहीं तो गर्मी के दिन में 4, 4:30 बजे जेन हे मैं चाय बनात रहे हूँ। तो अभी मैं जब बनाहूँ चाय, और आज रहिस हवय संगवारी हो आंवला नवमी। तो आंवला नवमी के जेन हे हमन ह पूजा पाठ बढ़िया से करे हन, खीर पूड़ी बना रहे हन, आपो मन भी बना रहे होहा, खाए रहे होहा, और भगवान श्री हरि विष्णु के जेन पूजा पाठ करे रहे होहा, और ओकर बाद जेन हे आंवला के भी पूजा करे होहा, परिक्रमा करे होहा। तो बहुत ही अच्छा लगथे जब विधि विधान से जेन हे पूजा प्रतिष्ठा हमन करथन अपन घर परिवार के लिए, सुख समृद्धि के लिए, तो महू ला जेन हे मन में शांति लगथे, अच्छा लगथे। तो चला फिर मैं ह जेन हवय चाय ला ये जगह बना लेथंव। किचन में मैं जेन हे आ गे हवं, ओकर बाद चाय बनाए के बाद फिर सब झन ला चाय दे देथंव। तो मिलत हव आप मन से थोड़ी देर के बाद, और वीडियो में बने रहिहव। वीडियो अच्छा लगी तो चैनल ला सब्सक्राइब करिहा संगवारी हो, लाइक करिहा और शेयर करिहा। तो चलो फिर मैं बना लेथंव चाय ला। तो ये देखा संगवारी हो, चाय ला जेन ही मैं बनात हव, तो शक्कर और अदरक ला मैं पहली से डाल दे रही हूँ। और ये वीडियो हरे संगवारी हो 12 नवंबर के, वीडियो लेट हो गए हे, एकर वजह से माफ़ी चाहव। तो चाय पत्ती ला भी डाल दी हूँ और अच्छा से एला उबाल आन देना हवय। ओकर बाद फिर मैं ह एमा जेन हवय दूध ला डाली हूँ और दूध जेन हे हमर घर के खौड़ी के दूध है। तो देख सकते हो चाय बहुत ही अच्छा स्वादिष्ट बनथे और पिए म भी अच्छा लगथे। तो मौसम जेन हे ओ दिन खराब रहिस हे संगवारी हो बहुत ज़्यादा। तो चाय बन के तैयार हो गे हवय। तो सब झन ला जेन हे ना घर में सब ला मैं ह चाय दे देत हव। दुकान में भी बैठे हवय ओमन ह, तो ओमन ला भी चाय जेन हे मैं दे देत हव। फिर मिलत हव आप मन से। तो संगवारी हो, चाय वाय जेन हे मैं बना ली हूँ और सब झन ला जेन हे दे देव, मतलब शाम के जेन हे चाय हे तेन। और अभी देख सकत हव आप मन ह मौसम ला, आप मन ला मैं दिखात हव। ये देखव, आज जेन हे पूरा मौसम पूरा बदली करे हे और यहाँ पे कपड़ा मन ह भी मोर सुखात हे। यहाँ पर मैं जेन हवय अंकरी ला गाय बर जेन हवय धो के रख दिए हवं। वो मेरन कनकी भी रखा हे, छेना भी रखा हे, खौड़ी भी रखा हे। तो चला फिर, और बादल जेन हे बहुत ज़्यादा दिखत हवय और छत में जेन हवय ना मोर जेन बड़ी बने हवय, वो बड़ी ह सुखात हे। तो चलो, कैसे दिखत हे हमार बड़ी ह, कैसे बन के तैयार होय, आप मन ला मैं दिखात हूँ। तो चलथन छत में हमन ह। तो सबले पहली जेन हे मैं एक ठो परात ले लेत हूँ, वही में मैं ह जेन हे धर के लेके आहूँ। तो ये देखो, मैं ह परात ला ले लिए हूँ, फिर चलथन हमन ह छत में। छत में आ गए संगवारी हो। तो ये देखो, आ गेन हमन ह अपन छत में। ये देखो, तो चलो फिर दिखात हूँ आप मन ला बड़ी हे जेन हे कितना पन सुखा हे। बदली तो आ गए हे, लेकिन हमन अच्छा करेन जेन हा बड़ी ला पहली से बना के रख लिए, नहीं तो बड़ी जेन हे अच्छा से नहीं सूख पाती। तो आओ आप मन ला दिखात हूँ। तो ये देखो संगवारी हो, बढ़िया से हमर बड़ी जेन हवय सूख गे हवय, अउ जेन हवय ना काला काला नहीं दिखत हे ना, बढ़िया से दिखत हवय। मतलब बदली नहीं आ रहिस, एकर वजह से अच्छा से धूप ला पाए हवय। अउ ये जेन हवय ढेटा बरी एला बोलथे, जेन हा जिमी कांदा के जेन वो रहिथे ना तना, ओकर से बने हवय। तो एहू ह सूख गे हे, एहू सूख गे हे। अउ एला जेन हे ना, माँ ह परसों फिर बना रहिस हवय। तो बहुत अच्छा से जेन हवय, ये भी ह सूख गे हे। ये देखो, बहुत अच्छा से सूख गे हे। तो सबला मैं ह चलो उठा लेथव। तो ये देखो संगवारी हो, सबला मैं बढ़िया से उठा लिए हव एक बड़े वाले परात में। अउ ये ला जेन हे ना, हमर छत्तीसगढ़ में लेड़गा बड़ी भी बोले जाथे, अउ हमन जेन हे ढेटा बरी बोलथन। अउ ये देखो, रखिया बड़ी भी बहुत ही अच्छा से बन के तैयार हो चुके हे, दोनों सूख गए हे संगवारी हो। तेमन ला मैं जेन हे घर में लेके डब्बा में डाल दे हव। तो चलो फिर आप मन से थोड़ा देर बाद बात करत हव। सब बड़ी ला जेन हे मैं हा बढ़िया से उठा लिए हव संगवारी हो, फिर चलबो घर में। तो ओखर से पहले आप मन ला मैं जेन हे बताना चाहत हव, वो बात ह का हे, तो आज जेन रहिस ना, मतलब आज के दिन बहुत ज़्यादा खास रहिस हे। एक तो रहिस हवय आंवला नवमी के पूजा पाठ के दिन रहिस हे आंवला नवमी, जेन हमन बचपन में ना छोटे छोटे रहेन तो तालाब में जात रहेन, कार्तिक स्नान करत रहेन, और कार्तिक स्नान करे के बाद जेन हे नवमी जब पड़त रहिस हवय तो हमन ह जेन हे आंवला के नीचे में खीर पूड़ी बना के, सब्जी कुछ बना के बढ़िया से जेन हे हमन ह खात रहे हन पूजा पाठ करके। अउ आज के दिन हे जेन हे पिकनिक मनाए ला भी जाथे परिवार के संग में। तो संगवारी हो, मैं ह आप मन ला बताना चाहत रही हूँ कि 12 नवंबर को जन्मदिन भी रहिस हे मोर संगवारी हो, मोर जन्मदिन भी। तो ये बात जेन हवय आप मन ला बतात हव, ऐसे तो मोला हमेशा पता रहिथे, लेकिन अगर परिवार में कोई आप ला विश नहीं करय, बधाई नहीं दय, तो कोई मतलब नहीं होय, है ना। लेकिन 2 साल से मोला ऐसे लगत रहिस हे, बहुत ही अच्छा लगिस, काबर कि यूट्यूब में जुड़े के बाद जेन हे ना, मैं हा बहुत ही अच्छा तरीका से जेन हवय सब संगवारी हो। अउ एक बात अउ हवय कि मोर जेन हवय जन्मदिन 12 तारीख को ही हो रहिस हवय, 12 तारीख, अउ शादी भी जेन हवय ना 12 तारीख को ही होय हवय। आप मन सोच सकथव कि जन्म जेन हे 12 तारीख, 12 अंक ही हरे, अउ जेन मोर शादी होय हे ना पाणिग्रहण, वो 12 तारीख को ही हो रहिस हवय। तो जन्म विवाह मोर दो चीज जेन हे संयोग से एक ही अंक म जेन हवय 12 तारीख को ही होय हे। तो मोला बहुत ज़्यादा खुशी लगथे मोर परिवार अउ मोर जीवन के लिए ये जेन हे बहुत ही महत्वपूर्ण होथे संगवारी हो। तो चला फिर, मैं अपन बड़ी ला जेन हे उठा लेथव। तो सब बड़ी ला जेन हे ना मैं उठा के रख दिए हव संगवारी हो। अउ आज 12 नवंबर को मोर जन्मदिन रहिस हे, तो मोला बहुत ही अच्छा लगिस हे। भगवान भोलेनाथ की कृपा, माता रानी की कृपा हमर परिवार के ऊपर हमेशा ऐसे ही बने रहे, हमेशा मोला मार्गदर्शन भी दे। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक, मिलबो आने वाला वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।